बंजारा समाजेरो कुलदैवत पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, बंजारा समाजेरो धर्मगुरु महान तपस्वी रामराव महाराज, जन्म देवाळ माता पिता, तम बेटे जको से श्रोते मंडळी, सेर चरणी प्रार्थना करन कार्यक्रम सुरुवात करा। मेरे भाईयो, आज कार्यक्रम रूपरेषा मसत बोलो केर काई गरज छे, धावते वगैरे माई, थोडे वेळेर माई आपणेन भगवानेर नाम स्मरण करायचं। भगवानेरो नाम म्हणजे एक मनोरंजन सारू छे चा। भगवानेर नाम म्हणजे एक भगवानेर नामेर भोजन छ मेरे भाईयो। ओर सारू ये नामेन कानेती खाणू लागछ। करताणी सद्गुरु सेवालाल महाराज सेन सद्बुद्धि द, सेन आछे विचार द, अन करताणी तारे नामेर हम, वेडेवाकुडे गाईल परी दास तुझाच होईल। असे तरा जसे तरा भगवान बुद्धि दिय, वो धोरणेती म भगवानेर चरणी प्रार्थना करू छु, कार्यक्रमेन सुरुवात करू छु। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। बोलो भाई सब संतन की जय। हॅलो। जाग्याची महिमा, जागो जाग्याची महिमा। जागो जाग्याची महिमा रे, जागो जाग्याची महिमा। जागो जाग्याची महिमा, गोकुळ उतरले रामा। जागो जाग्याची महिमा, गोकुळ उतरले रामा। जागो जाग्याची महिमा, जागो जाग्याची महिमा। जागो जाग्याची महिमा, गोकुळ उतरले रामा। दुसरे काही नको भगवंता, तुझ्या चरणी माझा मता। ई भगवान आपणेन अतरा सुंदर जन्म दिनो मेरे भाईयो। आणि मनख्या जन्मेर माई आपण आवगे आवगे छा, परंतु आपणेन एक दन जाणो छे नक्की छ। करताणी प्रभु परमेश्वर सेवालाल महाराज सेन सद्बुद्धि द, आछे विचार द, असे तरारो आपणो ई जो जीवन छ, ई जीवन एक दन आपण जायवाळ छ, ये वातेरो विचार करणो फार गरजेर वात छ, गरजेर।